दू तीन चार पाँच छोले नौ चौनी नव जिला सात आठ नौले अरे एक दू तीन चार पाँच छोले नौ चौनी नव जिला सात आठ नौले 10 देहरादून तो 11 रनिया छीतर कमर मटकई हा जवन चीत चढ़ी भर पेट खई हा यूपी से अइलू बिहार में धाधा के राखी के मनो मिजाज महकई हा पातर छीतर कमर मटकई हा जवन चीत चढ़ी भर पेट खई हा यूपी से अइलू बिहार में धाधा के राखी के मनो मिजाज महकई हा चौदे के यारा तो यारा न जाई 15 के छपरा नु छेना पचाई सोरे के ससराम का की चूल्हा जर के बुझला यूपी हिलैलू हिलैहा बिहार के यूपी हिलैलू हिलैहा बिहार के दोनों असर टेट होबे टेट रंगदार के यूपी हिलैलू हिलैहा बिहार के दोनों असर टेट होबे टेट रंगदार के दोनों असर टेट होबे दोनों असर टेट होबे मोतिहारी गोपालगंज बेतिया चौरी हरिहर जवानी के खेतिया बाड़ू नमूना तो दाम लिह दूना दुनू हाथ रही सेब चॉकलेटिया दुनू हाथ रही सेब चॉकलेटिया मोतिहारी गोपालगंज बेतिया चौरी हरिहर जवानी के खेतिया बाड़ू नमूना तो दाम लिह दूना दुनू हाथ रही सेब चॉकलेटिया